के प्यारे भाईयो, 64 कलारो तू बुद्धिरो मालक छी प्रभु। तारे कन वेगळी वेगळी कला छ। हा, हा। तू गणनायका छी, सेम भराताणी ओतराज रोजी शिल्लक वर मेलो छी प्रभु। शाबास। करताणी तोन साई शास्त्र, 18 पुराण, चार वेदेर माई। हा, तोन पेलो मान मळोच रे। पेलो मान मळोच करताणी। हा, हा। तोन वंदन करेर, तोन वंदन। अरे आधा। हा, वंदन करेर प्रभु। हा। जो एक असो सुंदर प्रकारे एक बंगला बंधायच। हा बा। आणि जो, हा, हाई बंगला छ। बंगला छ। ए सुंदर, हा बने। असे घरेर माई। वा, वा। आज ओर मुहूर्त काढतानी, हा, ओ घरेर माई प्रवेश करेर छ। शाबास। आणि आता जो, हा, जो शास्त्र आधारित जो काही नियमेती जो कार्यक्रम करच, हा बने। हाऊ करेर बादेर माई घरेर माई प्रवेश करणो लागच, प्रवेश करणो। लागे आधे। ओ गणनायकेन बुद्धी दे, ओन प्रार्थना करेच गणनायका। हा। जो ये आज वास्तु शांतीच ये घरेर माई जो परिवार रेवाळो छ, शाबास, उंदूर बुद्धीन सद्बुद्धी द। हा बा। उंदूर आचे मार्ग वता। हा बरं। उंदूर घरेर माई हरो भरो कार करतानी। हा। तोन वंदन तोन। कवी बालक मारू तू कवी। बाजरे बोला भेरी कांदेरी। गाना मेरो गुण गाए वालो। हा, ये भजनेबद्दल हमार मामा श्री विष्णु भुलसिंग पवार, रेवाळो जामान तांडा, इंदूर सामने हमार झिलकरी जोडीने 51 रुपया दे माव धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। कारण केच प्यारे भाईयो, खरोखर आज हे घरेर मुहूर्ते पर आज आजेरो भजनेरो कार्यक्रम छ आणि सवारेरो अन्नदान छ। तो प्यारे भाईयो, मग तो भजन काय अब आपणे विषय भजन आपण बंदच कर मेले छा। पण विष्णुमामा आयो आणि केलागो। हे देखो, विषय कसो छ? आचे आचे मनक्यार तो कोई भजन करच पिसावाळेर येर। पण गरीबेर जो मानेन शब्देन मान देतानी जो कार्यक्रम आहे ना, मन थोडेसे विचार आयो की बा आपण कधी जरी बलाय तो आपण काही पिसा सारू येर सारू जायवर मनके छी। पण शेवटी कधीतरी गरीबेरो एक कार्य जर घडन आयोच आणि ओमाई जर आपण मान देते तो होता सफल करे सारू आपण जरूर जाऊ अशी इच्छा ती। आता मग कार्यक्रम सुरुवात करू, सुरुवात। सुंदर बांधो बंगलो। वा भाई। मोतीवाले नाम बाजूला रे। सुंदर बांधो बंगलो। मोतीवाले नाम बाजूला रे। सुंदर बांधो बंगलो। मोतीवाले नाम बाजूला रे। ए भजनेबद्दल हमार काका श्री उंदूर सामती ये झिलकरी जोडीने 21 रुपया दे माव धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। और साथों साथ हमारो मामा श्री, ये घरेरो मालक किशन बुरसिंग नाईक पवार, रेवाळो जामान तांडा, ये हमार मामा श्री सामती 21 रुपया दे माव धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुंदर बांधो बंगलो। सुंदर बांधो बंगलो। मोतीवाले। ओ प्रभु ना करू वंदना। सद्बुद्धि दे दाना। सुंदर असो बांधो बंगला, ओ मोतीवाळेरो नाम भजेल छ। हा, हा। कारण के प्यारे भाईयो, वा, वा। ए सेवा भाया, ए बंजारा समाजेरो कुलदैवत संत सेवालाल बापूजी, हा, बा। ए बंजारा समाजेरो, हा, आज महान तपस्वी डॉक्टर रामराव बापूजी, वा, वा, वा। याडी जगदंबा, हा, इंदुन प्रार्थना करेची याडी, हा, वा। जो हाई एक घर बनाय मायच, हा, वा, ये घरेन, हा। एके गामेती विटेल आयच, हाव। एके गामेती रेतू आयच, आयच रे। एके गामेती सिमेंट आयच, वा, वा। एके गामेती लोखंड आयच, हा। उजी वेगळे गामेती एन बणावाळ मिस्त्री आयच। हाव। तो याडी, वा। येरो सेरो संगम येर बादेर माई, शाबास। हा एक मंदिर उभो किदेच। हाव। देखा नी, मंदिरेर माई आपण जना मंदिरेर स्थापना करच, हा, हा। जन ओरे माई आपणेन भगवानेर मूर्तीर स्थापना करू लागच। करू लागच नी। तो ओसो एक आपणे ये जीवने सारू हा म्हणे। एक ही घर छ। घर छ नी। आणि घर हा। एक मंदिर छ। मंदिर ये मंदिरेमा रेवाळ। आपण रेवाळ छो मनक्या छा। ये देव देव। जसो भगवानेन हा। लोक प्रार्थना करच। हा म्हणे। हर घडी, हर दहेर माई, हर विचारेर माई, शाबास। कामेर माई वन ध्यान करच। हा म्हणे। ओसो ऊ भगवान छ करतानी वर विचार जगेर माई नाम छ। हा म्हणे। तो एक मंदिर छ। आणि ये मंदिर माई रेवाळ आपण बी देव छा। हा, देव छ। पण ये माई आपणेन रेर छ कसो, वागेर छ कसो, हा। आपण करेर छ काई। शाबास। हाई विचार आपणे कन प्राप्त कर लेणो, ई घणो गरजे, ई गरज। सुंदर बांधो बांगलो। सुंदर बांधो बांगलो। गामे गामेती लाये सामान। ये घर ना होई बांधना। हर घडी जाने बाबा चालो। सुंदर बांधो बांगलो। गामेती लाये भावना। रेती विटा होई रे बाळा। वो गीत गाया। सुंदर बांधो करण केच परे भाईयो, ओ संत महात्मान ईच केच प्रभु, जो एक गरीबेर गे हाते माईती आवडा एक कार्य घडो छ। वा, वा। देखो प्यारे भाईयो, अच्छे अच्छे मनक्यान बी असे घर बांधो येरो कोनी। येरो कोनी। पण आज गरिबी माईती, शाबास। आज वो परिस्थिती माईती कधीतरी प्रगती करेर बाद वा, वा। एक आपणेन रेन असो एक सुंदर असो घर बांधे माव। देखा नी मामाने कतरे दिदलार। हाव। साहेब मामार शेजारी। शेजारी। पण एक योग आवच। हाव। आणि योगा योगे माई वा, वा। कधीतरी कष्टेन फळ लाभच। जरूर। जना असो कार्य घडन आवच, घडन। घडन जो बापून केच भाया, हाव। जो ई गरीबेरो ई कार्य छ, वा, वा। येन सद्बुद्धीन लेजो, येन सफल कर। जरूर। येन आचे विचार द, हा, हा। आची वाटेन लगा। शाबास। आचो इंदुरे गरेर माई प्रगती वेद, हा। ही ओर प्रार्थना करे, प्रार्थना। सुंदर बांधो बांगलो। सुंदर बांधो बांगलो। गोरू रे तुझी गयवाळी। चाले हाते माई दोरे। तुझी सेना झाले रे। कवी बालेते गाऊ भजन। सद्बुद्धी दे माने रे। हर घडी नाम भजन। करण केच परे भाईयो, खरोखर वो विषय पर आपण एक भजन गाये। का? की ये बंगलार माई सवारेरो प्रवेश जरूर। आणि सवार आत एक छोटो मोटो सत्यनारायणेर पूजा विय। विय, विय। आणि वोर बादेर माई येत चार मनक्यान उ पात्र अन्नदान वेवाळो छ। हा, जरूर। का? हा। ऊज आपणेन केर छ, हा, हा। की आपणेन, हा, ये घरेर माई आपणेन आज प्रवेश करेर छ। जरूर। करतानी हाऊ कार्य परंपराती करते आरे, करतानी आपण कररे आपण। करन भजन बोलेर छ। हा। संतेरे संगतमा रेणू, साधुरे संगतमा रेणू राय। वाह भाई वाह। संतेरे संगतमा रेणू। साधुरे संगतमा रेणू राय। संतेरे संगतमा रेणू रो। साधुरे संगतमा रेणू राय। संतेरे संगतेम रेणू रे। साधुर संगतेर माई रेणू। साधुरे संगते माई रेणू। वा, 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 वा। संत महात्मा के। के लागे। संताच्या